आई भैया हम सिंगराज बाबू देख कैसे एगो प्रेमिका अपने प्रेमी खातिर कहतले कौना भाव में कहतले कैसे कहतले सगीर भैया तनी आई तो गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो तोहर जोड़ केहू नहीं खेबे जोड़ बाड़ू हो तोहर जोड़ केहू नहीं खेबे जोड़ बाड़ू हो गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो तोहर जोड़ केहू नहीं खेबे जोड़ बाड़ू हो तोहर जोड़ केहू नहीं खेबे जोड़ बाड़ू हो। क्या बात है वाह आगे का कहता तोहर ओठ चटकार गुलाबी नियन तोहर ओठ चटकार गुलाबी नियन गाल उगल बने न शराबी नियन गाल तोहर ओठ चटकार गुलाबी नियन गाल उगल बने न शराबी नियन गोरी रसावा भरल
जोड़ केहू नहीं खेबे जोड़